कुंवर वियोगी दा ते मेरा इक सांझा रिश्ता एह् हा जे असें दौनें गी देस नकाला थ्होए दा हा। में बी जम्मू दा बाह्र रौंह्दी ही, ओह् बी जम्मू दा बाह्र गे उठी। मतलब ऐ, कवि ते ओह् है गै हे, ते कवि बी मूर्ख होंदे न, एह्दे च कुसै गी शक्क निं होना चाहिदा। इश्क को दिल में दे जगह अकबर, इल्म से शायरी नहीं आती। अकबर इलाहाबादी ने बी एह् लिखे दा ऐ। और जेह्ड़े अस लोक कवि होन्ने आं, साढ़े मनै च सिर्फ प्यार गै प्यार होंदा ऐ सारें आस्तै, बूह्टें आस्तै बी, फुल्लें आस्तै बी, कंडें आस्तै बी, लोकें आस्तै बी, बच्चें आस्तै बी। वियोगी जी बी, उ'नें अपना तखल्लस गै वियोगी रक्खे दा हा, तो बड़ा फिट औंदा हा उं'दे पर। में आखदी होंदी ही, "तुसें शैल वियोगी तखल्लस रक्खी लेआ।" मी आखन लगे, "तुसें कोई तखल्लस निं रक्खेआ।" में आखेआ, "मी लोक आखदे हे, तूं तखल्लस रक्ख।" चूंकि में डोगरी दी पैह्ली कवित्री ही और बड़ा हंगामा हा, भई, इक कुड़ी बी उठी आई ऐ लिखने आह्लें च, बड़ी शामल होई गेई ऐ। ते पर में एह् समझदी ही जे इक कविता लिखो, ओह्दे बाद इन्ना डर लगदा ऐ कि दूई कदूं औग। 10 साल इ'यां चलदा रेहा, पूरी कताब आस्तै कविता किट्ठी होई गेइयां, पर में कदें ना अपना कोई तखल्लस रक्खेआ, ना गै में कुसै गी आखेआ में कवित्री आं। हालांकि मुशायरें च बी जंदी ही, जम्मू, मतलब ऐ, ग्राएं पिंडें च बी जाना। ते इक बारी मिगी चेता ऐ, में उत्थै गेई ही मुशायरा पढ़न रामनगर। ते सारे लोक जिसलै मंच उप्पर जाइयै बैठे, ते मी आखन लगे, "कुड़िये, तूं बी इत्थै आ।" में आखेआ, "नेईं, जिसलै में पढ़ना होग ते में आई जाङ, में नेईं औना।" ओह्दे बाद जिसलै पढ़ना हा ते जिन्ने चिर में बैठी दी रेही थल्लै, ते जनानियां इक दूए गी आखन, "कुड़े, एह् बी इ'नें रासधारियें कन्नै आई दी ऐ कुड़ी, रासधारिये।" मतलब रास करने आह्ले, रामायण दी कथा करने आह्ले होंदे न, जां होर कोई साढ़ी लोक कथाएं दे नायक होंदे न, इ'यां। उ'नेंगी नेहा पता कवि केह् होंदा ऐ, कवित्रियां केह् होंदियां न। ते मेरा ते कुंवर वियोगी दा हाल इक्कै नेहा हा। कुंवर होर हमेशा सक्रिय रौंह्दे हे, मिगी जि'यां उं'दा चेता औंदा, बड़े सक्रिय रौंह्दे हे हर चीज च। मतलब ऐ, जित्थै गोश्ठी होऐ, उत्थै जरूर जाना, जित्थै लिखने पढ़ने आह्ले लोक होन, उत्थै बौह्ना, कम्म बी करना, कम्म बी करदे रेह्, नौकरियां करदे रेह्, बच्चे शच्चे होए, ते घ्रिस्ती बी लाड़ी कन्नै बड़े सुखी हे। लाड़ी बड़ी चंगी ही उं'दी, साढ़े जम्मू दी ही, जम्मू दी गै ही। उ'आं साढ़े जागतें गी अजकल बड़ी लुमक लग्गी दी, बाह्र जाइयै ब्याह् करदे। में आखेआ, "तुसें अपने शैह्रा च निं लभदियां कुड़ियां, बाह्र जाइयै ब्याह् करा दे तुस, ओह् बी उं'दे ब्याह् होई जाङन।" मतलब ऐ, जेह्ड़ियां साढ़े घर औन, डोगरी बोलन ते साढ़े बच्चे बी डोगरी बोलन। मी होर कोई एतराज निं ऐ, कुतै कन्नै बी, कुसै कुड़ी कन्नै बी ब्याह् करो, पर मातृभाशा चूंकि बड़ी सारें कोला उच्ची चीज होंदी ऐ कि ओह् बची दी रौह्नी ऐ, ते मातृभाशा जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ियां लाड़ियां नूहां बोलन, ओह् मी ज्यादा अच्छियां लगदियां न, चूंकि बच्चे कन्नै ओह् डोगरी बोलङन ते डोगरी साढ़ी जेह्ड़ी ऐ अग्गें बधग, फुल्लग। कुंवर वियोगी होरें डोगरी गी अग्गें चलाने आस्तै बड़े कम्म कीते। लिखना ते है गै हा, बाकी उ'नें जित्थै जित्थै रौंह्दे हे, सब जगह प्रचार बी करदे हे कि भई, साढ़ी एह् भाशा डोगरी ऐ। और कदें उ'नें एह् निं आखेआ कि में डोगरी दा राइटर नेईं आं जां हिंदी दा राइटर आं, ना, हमेशा डोगरी दा गै नांऽ लैंदे हे। कदें कदें मी उं'दियां चिट्ठियां औंदियां होंदियां हां, कदें कदें टैलीफोन, लास्ट ते टैलीफोन गै आया हा। इक दिन में उ'नेंगी फोन कीता, बड़ी लम्मी गल्ल होई, फिर 2-4 दिन बाद उं'दा फोन आया। आखन लगे, "पद्मा जी, तुसें उस दिन गल्ल कीती, केई गल्लां रेही गेइयां।" में आखेआ, "वियोगी जी, ऐसी गल्ल ऐ कि गल्लां रेही गै जानियां न, गल्लां कदें खत्म निं होंदियां। ते गल्लां जिन्नियां मर्जी करो, गल्लां खत्म निं होंदियां हैन।" ते अज्ज बी मिगी सेही होंदा ऐ कि बड़ियां गल्लां रेही गेइयां न और में बड़ी खुश आं। दिक्खो, पैह्ले लोक आखदे होंदे हे कि माए पुत्तर जरूर लोड़चदा, अग्गें बैंस कि'यां बधना। ते अजकल में दिक्खा करनी आं, कुड़ियां इन्नियां चंगियां न अपने मां प्यो आस्तै। एह् उं'दियां त्रै कुड़ियां न और इन्ना अच्छा कम्म करा करदियां न उं'दी याद आस्तै, ताकि कुंवर वियोगी होर साढ़े कन्नै गै रौह्न। अपनी कताबें दे जरिए ते ओह् साढ़े कन्नै गै न, पर एह् जेह्ड़े प्रोग्राम होंदे न, एह्दे जरिए बी ओह् साढ़े कन्नै गै र'वा करदे न। ते इस करियै में बड़ी खुश आं कि उं'दियां कुड़ियां इन्ना कम्म करा करदियां न। मेरे कोल आइयां एड्डी दूरा, दिक्खो, मी बड़ी खुशी होई, जि'यां मेरी अपनी धी मेरे घर औंदी ऐ, मी बड़ा अच्छा लग्गा। बाकी एह् ऐ कि जित्थों तक होई सकै, डोगरी बोलनी चाहिदी, ताकि जेह्ड़े डोगरी लेखक हैन, जेह्ड़े नेईं हैन, उं'दा अस्तित्व बने दा र'वै, थुआढ़ा अस्तित्व बने दा र'वै। हर कुसै दा अस्तित्व अपनी भाशा कन्नै होंदा ऐ। साढ़े दीनू भाई पंत होर बड़े बड्डे, साढ़े सारे कोला बजुर्ग, मतलब ऐ, कवि हे। उ'नें लिखेआ हा, "हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी ऐ मां, दादी थाह्र दादी ऐ ते माऊ थाह्र मां।" इस करियै दौनें दी इज्जत होनी चाहिदी। और कुंवर वियोगी होरें दौनें दी बड़ी इज्जत कीती। और जि'यां, इ'यां बी सेही होंदा, जित्थै कुंवर वियोगी रौंह्दा ऐ, उत्थै कम से कम डोगरी रौंह्दी ऐ। और ऐसे लेखक दा जाना कदें जाना निं होंदा, ओह् म्हेशां साढ़े कन्नै न। में म्हेशां इ'यै सोचनी आं कि उ'नें जिन्ना कम्म कीता डोगरी आस्तै, डोगरी गी जिन्ना प्यार कीता, ओह् डोगरी दे बारे च लोकें गी दस्सेआ, ओह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। और कुंवर वियोगी म्हेशां साढ़े कन्नै न। में निं आखदी कि ओह् नेईं हैन, ओह् साढ़े कन्नै हैन, म्हेशां रौह्ङन।